कोन अंदाजा लगा सकथे? चलो बताओ, काकर काकर राय सही निकलथे, चलो बताओ। अभी मत खोले रहा। संगवारी हो, आप मन ह शादी के भरपूर एंजॉय करो। आप मन ह देखे हो वीडियो में किस प्रकार से शादी निपटिस और किस प्रकार से अपन एंजॉय करे हन। तो अब पारी है संगवारी हो गिफ्ट अनबॉक्सिंग के, जो कि अपन मन करने जात हन, जो गाढ़ा गाढ़ा बोरी में भराए हुए हैं। बहुत सारा तो अपन मन खोल रहे हैं, ये सब फ्रेंड सर्कल वाले हैं ना, ये गिफ्ट मन ह। तो ये मन ला खोलबो और दिखाबो आप मन। अरे वो पहली अनबॉक्सिंग दुजेन के हाथ से होही, काबर एकरे शादी है ना, तो एकरे हाथ से होना जरूरी है पहली। तो देखथन एमे का निकलथे तेला, नाम नी लेन काकरो है ना, लेकिन आप मन ला गिफ्ट ले दिखाबो। काबर कई ठन में नाम लिखा है, कई ठन में नहीं लिखा है, तेकर वजह से तो नहीं कहा। का लगत तोला अनुमानित? मोला तो ऐसे लगत है में थोड़ा सा हैवी है ना, तो कुछ ग्लास वाला आइटम हो सकत है। मोला तो लट्टू असन लगत है, इसी कहत रहूं, कप हरे शायद। ये ले। बोले हो ना? अरे, तो देख सकते हो संगवारी हो, सगाई वाला जो फोटो है ना, ओला। एला कोन दे हे बताऊं का बे? बता ना। एला ना मोर कंपनी वाले, हिंडाल्को कंपनी वाले सब्बो संगवारी मन दे हे, कॉलेज फ्रेंड मन ह। तो अगर देखत हो ना भाई वीडियो मन ला, बहुत ज्यादा प्यारा लगत है गिफ्ट है। और बहुत बहुत धन्यवाद ये गिफ्ट के लिए, सच में बहुत प्यारा लगत है। सही बात है। फोटो सेम होही, फिर फोटो डिफरेंस होही बस। हो सकत है। हो सकत है, सही बात। काबर दोनों कोई पीना है? सेम। सेम है। नहीं, फोटो डिफरेंस है। हेबे ना? ओमे देख अउ एमे देख, हम मिला तोल। देख, इधर दिखाना है ऐसे। ये देख, इसमें ऐसे है और इसमें ऐसे है, ठीक है। और ओमे दिखा, सेम सेम है का? नहीं है ना, सेम नहीं, थोड़ा सा पोजीशन डिफरेंस होही, बाकी हाँ, बाकी सही बात है। तो संगवारी हो, अब गगन के पारी ये, तो गगन ला मगन करथन और खोलथन गिफ्ट। चल गगन, जल्दी फटाफट वो ब्लेड दे यार इसको। देख रे भाई। देख के हाथ ला नहीं काटना है ना। राजा, हेल्प करो का। अरे, एकरो हाथ से एक टूट गया। ये दे, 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 दे। वाह, साड़ी सामने। रहा ले ले, अभी रहा ले ले, एक एक करके ना। ये गगन खोल रहीस। चीर दे गगन, चीर दे। ये दे। गगन बहुत लेट कर दे। चाकू ल धरे ना राजा ते हा। एकर बाद काकर पारी है? बंद कर दे रहा बोला भाई। एकर बाद काकर पारी है? एकर बाद कोई भी खोलो, एक एक जन खोलना है लेकिन। पारी है। ये है, तालियां, तालियां। दिखा, इधर दिखा, क्या गजब के लगा। मैं बताऊँ ना तुझे, हैं, फोटो फ्रेम निकलही करके बताए रहे हों नी, राधा कृष्ण। पक्का बताए रहे हों तोला, अउ निकलही जे। गायत्री त पहली ल फाट रहे, तइसे लगत मोला। काय संगवारीच मन यूनिक टाइप से देथे, बाकी झन मन तो कटोरी है, डब्बा है। गायत्री नीट के एग्जाम दिला का है? मोर ख्याल से कटोरी नसीब में है, तइसे लगत है। वही दे। मैगी खाए वाला कटोरी। चलो ठीक, चल दादू तोर पारी, चल तो लाइन से मारत जा, चल। रखत जाओ ना, जो अनबॉक्सिंग हो गए तो वाह, भगवान ऊपर में। हाँ, रख दे बेटा। अरे दादू, तो नहीं आ रहे, देखो। ये गजब, गजब खोलेस, गजब दादू, गजब। एक आध ठन तो घड़ी वड़ी निकालो यार। ये ले, घर निकल गे रे। नहीं, इसका हम आर्टिस्ट हैं की। नहीं, हमला पता रहिसे, बाकी झन ला भी पता होगे कि ही चाहिए आदमी ला। गजब लगत हे यहाँ। ये हा कदिंचे लगही तेला देख लेबे अपन हिसाब से। सेम टू सेम बना दे भाई हा। चलो, अब काकर पारी है राजा? राजा, चल बाजा बजा। हो जाए भगवान एक ठन। तोर मुंह में दूध भात का। ये ले। ये अच्छा लगा। चलो, अब अगला गिफ्ट है तोसू। ते हाँ वो। ये दे माही ला, ते इतना खोल डरे। का छोटे असन में बेइज्जती असन निकल जी के वापस कर दी, तइसे लगत हे। नानमुन कहीं कुछ वाला। मैं समझ गया हूँ। एक और कूदे पड़ा था। ए, आइस रे, घड़ी रे, ताली बजाओ रे अब रे। नहीं, घड़ी, अरे ना, घड़ी। वाह। तोला मारबो हिच कर। बड़े घड़ी है ना, खड्डा की। तो सुख, हाँ, शुभ निकलिस यार। घड़ी। ये घड़ी, अरे यार। घड़ी, घड़ी, घड़ी। गाना सुन ले, गाना, गाना, ये गाँव का है, ठीक है। चलो, ललका दे ओला। सब ला एक जगह रखत जाओ, जो जो खुलत जात ना, सब ला एक जगह तिरियात जाओ। ये माही के ला, माही एकर बैठ चला। चल माही, तोर पारी। माही। तीन वो, हाँ, हाथ में तीर इससे। कागज के हरे। लॉलीपॉप हे का वो? तो कुछ डायरी टाइप कुछ है। मोला तो मेहंदी असन लगत। अरे, पहले तैयारी हो गई। बहुत फ्यूचरिस्टिक आदमी है। कौन है रे? चल, अब काकर पारी है? अब जो मेन यहाँ के आदमी है, महारानी। महारानी। ऊपर देखता हूँ। पूरा कलर मैच करत ना कपड़ा। हटना रे। बहुत अच्छे निकली कि बड़े वाला घर है, मोल पता है। निकल भी गए। पैंट कुर्ता मत रहे का? गणेश भगवान निकली। कौन अंदाजा लगा सकथे? चलो बताओ, काकर काकर राय सही निकलथे? चलो बताओ, अभी मत खोले रहा। चलो बताओ का। हाँ। नहीं, कपड़ा। हाँ। पेड़? का पेड़? पेड़ के चित्र ना? चलो निकालो। मोर ख्याल से ना फ्रेम निकली, जो अपन ऐसा टाइप से ना वो गणेश जी निकले हे, तो इसने टाइप से फ्रेम। थोड़ा 3D model. 3D model में, हाँ। मोर ख्याल से कुछ ऐसे निकली जो अभी तक नहीं देखी। फोटो फ्रेम निकल रहा है। फोटो फ्रेम, घड़ी। हाँ, ये सही है, ये तो रूम बर सही है। कौन हरे काका नहीं मना? कौन हरे ओमन बता तो। हाँ, हाँ, हाँ। कुछ भी बोल देता रे। हैं? यार, वाह, मैं अभी सिंगल वाले फोटो डालना है ना। चलो, अब रखो। हो गए ना, सबो खुल गए नहीं? तो अतना कुछ खुलिस हे। रूम में ले जाओ। अच्छा, हाँ, ये वाला बचे आखिरी। ये दई। कौन है रे काका? नहीं पता करते। नहीं पता ना? हाँ। एल भी खड्डा म डाल दे, जो यूज के नहीं है वो खड्डा म डाल दे, ऊपर टांग दी फिर। अपन देखे हो, अतना गिफ्ट निकलिस हे, का का निकलिस हे, एला ये बताही। वो सबसे ऊपर में एक ठो गिफ्ट है, वो दे दे, बता। ये दे संगवारी हो, सबसे पहली ही अनबॉक्सिंग करे हे, जोला अपन है ना शिवान साहू जी, जो रायपुर के छपाक, छपाक में पढ़थे, हमर गुरुदेव का प्रमोद साहू सर। कि इस प्रकार से अनबॉक्सिंग करेन, का का निकलिस तेला आप मन देख जा रहे हो, तो बिल्कुल लाइक शेयर कमेंट ज्यादा से ज्यादा ठोक दूहू। और आगे ला दूजेन बोल दी, कहते तो चलो, हैं? लोढ़ा में? लोढ़ा में का करना है? अच्छा। सब्सक्राइब भी करना है चैनल, जैसे कि बोल, जोर से बोलना। अरे बोल, अरे तुम काला कर यार, थोड़ा अच्छा से बोलना। सब्सक्राइब कर दो संगवारी हो। ए, चुपचाप रहो सब कोई, गगन बोली। सब्सक्राइब कर दो, कर दे। अरे बने बोलना, वो सुनावत नहीं हूँ मैं। सब्सक्राइब कर दो संगवारी हो। का सुनाइस नहीं फिर? अच्छा से बोलना। ते मोर भाई हरस तो नो हरस। जा पानी ला।